जी हाँ, ग्राम पंचायत राजबलिया से मुखिया पद हेतु शिक्षित, कर्मठ, ईमानदार युवा प्रत्याशी हमार भैया दीपक कुमार के चुनाव चिन्ह कलम दबा छाप पर क्रम संख्या 3 पर बटन दबा के भारी मतों से विजयी बनाई। दीपक भैया के जितावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे कोलम दबाती बटन दबावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे। जिंदाबाद जिंदाबाद दीपक भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद दीपक भैया जिंदाबाद, जीतता भाई जीतता औरंगाबाद जीतता, जीतता भाई जीतता। औरंगाबाद जीतता। दीही धयन सब होके सुन काम जी अपन अपन चायत के ऊंचा होई नाम जी। दीही धयन सब होके सुन काम जी अपन अपन चायत के ऊंचा होई नाम जी। बहुमत से विजयी बहुमत से विजयी बनावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे कोलम दबाती बटन दबावे के बाटे। आपका मुखिया कैसा हो? दीपक भैया जैसा हो, आपका मुखिया कैसा हो? दीपक भैया जैसा हो। एक बेर इने कपो भरोसा रोरा पानी दिहे चमकाई रोड नलिया गोरी। एक बेर इने कपो भरोसा रोरा पानी दिहे चमकाई रोड नलिया गोरी। नामवा के इनका नाम के इनका खावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे कोलम दबाती बटन दबावे के बाटे। जिंदाबाद जिंदाबाद दीपक भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद दीपक भैया जिंदाबाद, जीतता भाई जीतता औरंगाबाद जीतता, जीतता भाई जीतता। औरंगाबाद जीतता। सब लोग के दिलवा के बड़े ही चहेता इनका से बढ़िया कोनो बड़े न नेता। सब लोग के दिलवा के बड़े ही चहेता इनका से बढ़िया कोनो बड़े न नेता। सब सुविधा जदी हो सब सुविधा जदी पावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे कोलम दबाती बटन दबावे के बाटे। दीपक भैया के जितावे के बाटे नहीं के मुखिया बनावे के बाटे कोलम दबाती बटन दबावे के बाटे।